जय मसीह। आसाम आदिवासी क्रिश्चियन चैनल में तोनी सबके स्वागतम जनाई। आज के हमनी वाक्य पढ़ब पहला कुरंती अध्ययन 3 वचन 16-17 में लिखा है जे क्या तुम नहीं जानते हो तेरा शरीर परमेश्वर का मंदिर है और जो कोई उसे नष्ट करेगा उसे मैं नष्ट करूँगा। प्रभु यीशु हमनी के बताइला जे तुई ना जानिला तोर शरीरटा परमेश्वर के मंदिर लगे, तो যদি তুই তোর শরীরটাকে নিজে নষ্ট করবি तो हम তোকে নষ্ট করব। तो प्रभु हमनी के बोले जे एक दिके से बोले जे तोर शरीरटा तोर परमेश्वर के मंदिर लगे, और एक दिके से बोले जे जे তোকে নষ্ট করতে हम ओके नष्ट करब बोले ना। तो এখন हमनी के नष्ट करने वाला के लगे, तो हमनी चौक में देखबो बोले तो हमनी काको देखे ही नहीं पहला, खुदे से निशा पानी खाई और खुद से मर जाए, खुद से बीमारी होवी ही खुद से मर जाए, खुद से कहूँ एक्सीडेंट होवी ही और खुद से मर जाए। तो प्रभु यीशु बोले जे तो हमर मंदिर लगी और जो তোকে নষ্ট করতে हम ओके নষ্ট করব। तो एक्सीडेंट এখন কে নষ্ট করলে বা এখন বেমারি में মরলে তো ওকে কে নষ্ট করলে। তার পিছে যখন बोले हैं আমি निशा पानी খাই के মরলি তো हमके কে নষ্ট করলে। তো সারাপটাকে যেন মারতে জানো, বেমারটাকে যেন মারে পারতে परमेश्वर মারতে জানো বেমারটাকে, বা গাড়ি মোটর में যে एक्सीडेंट হলে গাড়িটাকে মারতে জানো। प्रभु यीशु बोले जे हमनी के आत्मिकता के बात बोले, आत्मा के बात बोले जे তোকে নষ্ট করতে আমি ওকে নষ্ট করে দেব। তার মানে हमनी के নষ্ট করতে শয়তান নষ্ট করতে। তো একর দিকে সে প্রভু যিশু এটাই বাত বলে খুঁজে যে তুই হামর দিকে আও, যদি তোকে নষ্ট করে খুঁজতে ন तो हम ओके नष्ट कर দিব। ओ खतरे बोले क्या तुम नहीं जानते हो तेरा शरीर परमेश्वर का मंदिर है, तुई ना जानी तोर शरीरटा परमेश्वर के मंदिर लगे, ओ खतरे सावधान रहो, जो कोई तुझे नष्ट करेगा मैं उसे नष्ट करूँगा। जे তোকে নষ্ট করতে ওকে हम नष्ट করব। तुई परमेश्वर के मंदिर, हमनी परमेश्वर के मंदिर लगी तो हमनी के नष्ट करने वाला के होते। এখন ধর একটা ঘরকে নষ্ট करने वाला के होला, आदमी होला, आदमी ঘরটাকে মারকে ভাঙাই দিতে, তো আদমিটা কোনটা দুশ্মনী আদমি, যে ও ঘরটাকে মালিক লাগে, ও মালিকটাকে যেকার সঙ্গে দুশ্মন হে, ও দুশ্মনীটা দুশ্মন হে, ও দুশ্মন আদমি গিলাই ও মানে মালিকটাকে ঘরটাকে ভাঙে খুঁজতে। তো প্রভু বলে যে हमर মন্দির তুই লাগি আর তোকে যে নষ্ট কর মানে তোকে যে নষ্ট করতে हम ओके नष्ट करबे, जो तुम्हें नष्ट करेगा मैं उसे नष्ट करूँगा। তো মানে প্রভু যিশু এটা বাত বলে যে তুই हमर দিকে আও, মানে हमर সাইডে আও, যদি তোকে কেউ নষ্ট করতে ন তো हम ওকে নষ্ট করে দিব। তো ওটাই অর্থে লাগে যদি তুই परमेश्वर के मंदिर होली तो मंदिर में परमेश्वर থাকলে परमेश्वर पवित्र है, परमेश्वर प्रेमदायक है, परमेश्वर न्यायकर्ता लगे, परमेश्वर अग्निमय परमेश्वर लगे, परमेश्वर सब कुछ लगे, सर्वव्यापी सर्वशक्तिमान सर्वज्ञानी। तो परमेश्वर के तुल्य आरो ई दुनिया में कोनो चीज़ नहीं है। तो ओकर विपरीते की है शैतान है, और वही शैताने हमनी के नष्ट करे के लिए चाहे है। तबे परमेश्वर এটা बात बोले प्रभु यीशु जे माने बात तो हुआ डायरेक्टली नहीं बता है, किंतु लिखा भी नहीं कि, किंतु मन में यदि भाबो तो प्रभु हमनी के ओकर दिके हाका है, যদি हमनी चल যাব तो जे हमनी के नष्ट करे খুঁজতে ওয়াকে ও নষ্ট করতে কিরকম নষ্ট করতে हमनी खुद दुआ करब, प्रार्थना करब, प्रभु আমার ভিতরে এরকম এরকম কমিয়া গিলা है, তুই हमके ओकर से बाहिर कर। तो शैतान के जोनटा बेया कर्म है ओटा से निकले के लिए हमनी खुद से पारबो, खुद से नहीं प्रभु यीशु हमनी के वहाँ से निकलाते। तो की बोलेला हमनी के परमेश्वर दिके जाए के, परमेश्वर दिके जाबो किरकन किरको जाबो जखन हमनी अपन गलती अपन कमजोरी गिला जखन प्रभु के सामने राखबो तो प्रभु हमनी के ओ जगह से निकलाते, तार माने शैतान के हाथ से हमनी के छोड़ाते और हमनी के परमेश्वर के राज्य दिके लेके जाते। तो एक नंबर बात। दुई नंबर बात कितना सुंदर बात लगे जे हमनी परमेश्वर के मंदिर लगी। आज মানুষ জাতি में प्रभु থাকে খুঁজে, মানুষকে নিজের মন্দির বানাই খুঁজে, মন্দির বানাই খুঁজে। ও পরমেশ্বর যে গোটে দুনিয়া বানালে, সব। বস্তুকে সৃষ্টি করলে। আজ চাঁদ তারাগুলাকে দেখতো, इतना বড় বড় ভয়ানক ভয়ানক चीज़ बनाले, पानी, हवा, सब कुछ बनाले। ও পরমেশ্বরকে জাগা ও হামদের হৃদয় মে থাকে কুজে, হামনি সঙ্গে চলবো ফিরবো বলকে বলে। তো হামনি কি করিলা? হামনি তো মুখ মে লেরা বাত বলিলা, মুখ মে গালি বাত বলিলা, আর সাড়িহা, शराब, तंबाकू, बीड़ी, सिगरेट खाए के शरीर के एकदम गंदा गंदा करले। शरीर के भी गंदा करिला, प्लस আপনি आत्मा में भी बहुत রকম বেয়া বাত কর করকে আত্মাটাকে भी নষ্ট করে দিলা। তো हमर प्रिय प्रभु यीशु में जितना भी विश्वासी आही, सबके बोली जे मुख से गंदा चीज़ नहीं खा, लेटरा चीज़ नहीं खा, शराब, हड़िया, तंबाकू, बीड़ी, सिगरेट छोड़, আর মুখ সে লেটরা বলি भी বলেকলে छोड़। কারণ এই দেহাটা হামদের নাই লাগে, परमेश्वर লাগে। ও হামদের সে কিন लेले, हमनी ओकर सामने बिक्री हो गई। वो हमनी के जैसा चलाते वैसा हमनी के चले लगे। কিন্তু ওরকম নাই করকে দেখ, একটা নকরকে आदमी কিরকম করেলা, কিন্তু परमेश्वर हमनी के उनको नहीं करके हमनी के खुद ओकर मंदिर बनाए दिले। तो हमनी के प्रभु यीशु के आज्ञा में चले लगे, आरो जी कारण जी मकसद के लिए हमनी के दुनिया में भेजले है, हमनी के बना ले, ओके जाने के लिए परमेश्वर से प्रार्थना करे लगे और ओकर आज्ञा अनुसारे चले लगे। তো আমার এই ছোট ভিডিওটার দ্বারা আমি এটাই বলে তোহনিকে চাই, সবকে চাই, हम भी করব, তোহনি भी করবি। ছোটো মোটো हमने একটা প্রার্থনা করব, তার পিছে ভিডিওটা সমাপ্ত করব। ধন্যবাদ স্বর্গ পিতা, তোর नाम के महिमा और तारीफ और जय जयकार करी। प्रभु, तू वचन में बोली, क्या तू नहीं जानते तेरा शरीर परमेश्वर का मंदिर है और जो कोई उसे नष्ट करेगा, मैं उसे नष्ट करूँगा? हे प्रभु, हमनी তোর মন্দির লাগি, हमनी তোর মন্দির বনকে সব দিন থাকে খুঁজি। প্রভু, हमদের ভিতর में যে भी कमजोरी है, যে भी कमियां है, प्रभु यीशु, सबके তুই দূর কর আর हमनी के একটা अच्छा मंदिर बना प्रभु, যাতে তুই हमদের হৃদয় में থাকবি আর हमनी के उदाय, दुश्मन, संकट, मुसीबत से তুই बचाबी। আর जितना दिन এই दुनिया में रहबो प्रभु, তোর अधीनता में रही के तोर आज्ञा के पालन करके जीवो बोल के प्रभु यीशु के नाम से এই প্রার্থনা के हमनी সবাই মিলকে মাঙ্গি, আমিন। ধন্যবাদ, জয় মসিহ।